ସ୍ୱାଦୁ ଶୀତଳ ଆହ୍ଲାଦ ଶୋଭା ବିଧୁ ଅଧିକ ଅଗମ୍ୟ ପ୍ରତିଭା ଚାଖିବା ଦେଖିବା ସ୍ପରଶ ନାହିଁ ବିକାର ବଳେ ଚିହ୍ନା ଯାଏ ସେହି ଅଗୋଚର ମୂର୍ତ୍ତି ସ୍ୱଭାବ ଭାବ ବଳେ ସ୍ୱଭାବ ଭାବ ବଳେ ହୁଏ ସ୍ଫୂର୍ତ୍ତି ଅଗୋଚର ମୂର୍ତ୍ତି ये अगोचर मूर्ति अदृश्य ये अदृश्य भाव हृदय जाग्रत हुए अदृश्य या देखी हेनी हाँ ये कला कि गोरा कि गेड़ा कि डेंगा या देखी हेनी तेणु अदृश्य भाव सी रही था हृदय केमिति ना स्वादु शीतल आह्लाद शोभा स्वादु यार स्वादु गुणयुक्त अच्छे स्वादु